अखड़िन तुंहिंजिन कैद कयो मिठा आहे मुंह। अखड़िन तुंहिंजिन कैद कयो मिठा आहे मुंह। मुंह में आहीं तूं साहिब चवे हिन मुल्क में। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम। सुर संगीत जे हिन ख़ूबसूरत प्लेटफॉर्म ते सबा आबड़ो तव्हां सभिनी खे भलीकार करे थी। अल्लाह जे दर दुआ आहे तव्हां सभु ठीकु ठाक रहो, ख़ुशि रहो, ख़ैराफ़ियत सां रहो, जिते रहो खिलंदा मुस्कुराईंदा रहो पंहिंजनि प्यारनि ऐं पंहिंजनि ॿारनि सां। हीउ ख़ूबसूरत प्रोग्राम तव्हां ॾिसी रहिया आहियो आवाज़ टीवी ते। आवाज़ टीवी जी हमेशह ऐं भरपूर कोशिशि रही आहे त उहे सुर, उहे संगीत, उहे फ़नकार, उहे आवाज़, उहा शाइरी तव्हां ताईं पहुचाई वञे जंहिंजो आहे तव्हांखे इंतज़ारु या वरी जिन खे तव्हां चाहियो था ॿुधणु। ऐं हीउ प्लेटफॉर्म सुर संगीत जो प्लेटफॉर्म उन्हनि माण्हुनि लाइ, उन्हनि नौजवाननि लाइ बि आहे, उन्हनि शख़्सियतुनि लाइ बि आहे जेके अचणु चाहिनि था, पंहिंजो आवाज़ समूरी दुनिया ताईं पहुचाइणु चाहिनि था, जेके पंहिंजो आवाज़ ॿियनि खे ॿुधाइणु चाहिनि था त हा असीं बि टैलेंटेड आहियूं, असीं बि ॻाए सघूं था ऐं असांजो बि किथे न किथे नालो आहे। सो अचो, हीअ आवाज़ टीवी जो प्लेटफॉर्म, सुर संगीत प्लेटफॉर्म तव्हांजो करे रहियो आहे इंतज़ारु। सिंध सूफ़ियुनि जी धरती, सिंध अमन पसंद धरती, सिंध शाइरनि जी ऐं फ़नकारनि जी धरती बि आहे। त उन्हनि ई फ़नकारनि मां चूंड करे असीं को न को मोतीअ दाणो हमेशह तव्हांजे साम्हूं आणींदा आहियूं। ऐं अॼु बि हिकिड़ो अहिड़ो ई मोतीअ दाणो असांजे विच में मौजूदु आहे, जंहिंजो आवाज़ बि सुरीलो आहे, जंहिंजो अंदाज़ बि निरालो आहे ऐं जंहिंखे तव्हां ॿुधी करे वाह वाह ज़रूरु कंदा। उन खां पहिरीं टीम जे हवाले सां मां ज़रूरु ॿुधाईंदी आहियां, विदाउट टीम असीं कुझु बि न आहियूं। चाहे असांजा ऑडियो ऑपरेटर हुजनि, चाहे असांजा कैमरामैन हुजनि, डायरेक्टर हुजनि, त ईअं ई सुरनि जी दुनिया में बि टीम वर्क ई थींदो आहे ऐं उहा टीम न हुजे त फ़नकार बि कुझु न आहे। सो उन टीम जो असीं ज़रूरु तारीफ़ कराईंदासीं ऐं मां कराईंदमि तारीफ़ उन्हनि जो। ढोलक ते जेके मौजूदु आहिनि उन्हनि जो नालो आहे हैदर क़ुर्बान साहब। तव्हांखे वेलकम कयूं था सुर संगीत जे प्लेटफॉर्म ते। हारमोनियम ते मौजूदु आहिनि अख्तर अली चन्ना साहब। अस्सलाम वालेकुम। इन खां पोइ मां तारीफ़ कराईंदमि ऑक्टोपेड जो जेके ज़ुबैर अहमद आहिनि, उहे बि असांजे प्रोग्राम में शामिल आहिनि। आपको वेलकम करते हैं। तबले ते मौजूदु आहिनि मुमताज़ अली साहब, जेके उस्ताद जुम्मन जे घराणे सां, ख़ानदान सां ताल्लुक़ रखनि था। इन खां पोइ असां वटि कीबोर्ड ते मौजूदु आहिनि अली डिनो साहब। तव्हांखे बि भलीकार पंहिंजे प्रोग्राम में। ऐं लास्ट बट नॉट लीस्ट असां वटि सिंगर मौजूदु आहिनि जिन जो मूं तारीफ़ कराए चुकी आहियां ऐं अञा वधीक उन्हनि जो तारीफ़ कराईंदमि बि, छो त हुननि जी ॿोली सिंधी ॿोली ऐं उन्हनि जॾहिं ॿियनि ॿोलियुनि में ॻायो आहे त उहो बि तमामु ख़ूबसूरत ऐं निरालो ॻायो आहे। सो अचो तव्हांखे ॿुधायूं था उन्हनि जी आवाज़, उन्हनि जी आवाज़ में गीत। असां सां गॾु मौजूदु आहिनि रमेश जोगी साहब। अस्सलाम वालेकुम, नमस्ते जी लतीफ़, कीअं आहियो? ठीकु आहियो? तव्हांखे भलीकार सुर संगीत जे प्लेटफॉर्म ते। ऐं तव्हां कीअं आहियो? ख़ुशि आहियो? छा पियो हले अॼुकल्ह सिंगिंग खां अलावा? जी जी, बसि सिर्फ़ु सुर संगीत ई आहे तव्हांजो। सो शुरूआत कई वञे, भला शुरू में छा ॿुधाए रहिया आहियो असांखे? शेख अयाज़ जो गीत आहे हिकिड़ो, उहो राग मालपोस में ॿुधायां थो तव्हांखे। ज़रूरु। अखिड़ियूं दी अखिड़ियूं ॾील ॾिया बरंदियूं रहंदियूं बाट में, नेठ ताईं दे ओचितो विछड़ी वांझ पिया। नेठ ताईं दे ओचितो
विछड़ी वांढ पिया तुही जे लाए लिया रहंदा मुझे रूह में हो आई तुही जी सारे वो यार आई तुही जी सारे वो यार ओ परदेही ओ परदेही ओ परदेही ओ परदेही आई तुही जी सारे वो यार आई तुही जी सारे वो यार ओ परदेही ओ परदेही ओ परदेही ओ परदेही आई तुही जी सारे वो यार आई तुही जी सारे वो यार तुही जे रूप तुही जे रूप कई रिंझिम छाया मेघे मल्हार रोया तुही जे रूप कई रिंझिम छाया मेघे मल्हार रोया ओ परदेही ओ परदेही ओ परदेही ओ परदेही आई जी सारे हो यार आई जी सारे हो यार बात तुझी मिसरिय जहरी माठ बमाखी लार रोया बात तुझी मिसरिय जहरी माठ बमाखी लार रोया ओ परदेही ओ परदेही ओ परदेही ओ परदेही आई तुही जी सारे हो यार आई तुही जी सारे हो यार रोज अजल का तुही जा मुही जा के हुआ कौन करार रोया सा गा मा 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 गा मा मा गा मा मा गा मा मा गा मा गा सा गा मा गा सा सा गा मा da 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 ma da da ma ni ni ma da da ma ni ma da da ma ni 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 da ni da ni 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 da sa sa da da ni ne ka sa ni ne ka sa ni ne ni
उसे अदल का मुहिंजा मुहिंजा के हुआ कौन करार होया ओ परदेही ओ परदेही ओ परदेही ओ परदेही आई जी सारे होया आई जी सारे होया ओ परदेही ओ परदेही ओ परदेही ओ परदेही आई सारे होया आई सारे होया बेहतरीन बेहतरीन कलाम बेहतरीन कलाम रमेश जोगी साहब बेहतरीन तव्हां त महफ़िल ॼमाए छॾी आहे ऐं हाणे छो न हिकु ॿियो गानो बि हाणे असीं तव्हांखे साही पटण न ॾींदासीं सो हाणे एॾी ख़ूबसूरत आवाज़ में तव्हां एॾी सुठी शाइरी ॿुधाई आहे शेख हयास जी सेकेंड बि थी वञे छा ॿुधाए रहिया आहियो अभी मिलण लाइ महा अभी मिलण लाइ महागा अभी मिलण लाइ महागा असीं ॾिसण लाइ हैरान सॼो ॾींहुं रहे थो दिलि अंदरि तुंहिंजो अरमान हो पिरी बंजी महिरबान मोह ॾेखारींदा करियो हो वक्त जे चीच में वक्त जे चीच में जिंदगी जो चलो पियो थिए गिर गिलो यार जल्दी मिलो यार जल्दी मिलो वक्त जे चीच में जिंदगी जो चलो पियो थिए गिर गिलो यार जल्दी मिलो यार जल्दी मिलो यार जल्दी हो जिया जबरू त मन खबीरान जिया जबरू त मन खबीरान साहसामी अड़ो मिड़ई मेहमान तरसदो के सिताई भला काफलो भला काफलो भला काफलो यार जल्दी मिलो यार जल्दी मिलो यार जल्दी वक्त जे चीज में जिंदगियां जो चलो पियो थिए गिर गिलो यार जल्दी मिलो यार जल्दी मिलो तो सचाहत ऐं चरपण बि घटि बावन दिल जा अरवाही अरपण बि घटि बावन तो सचाहत ऐं चरपण बि घटि बावन दिल जा अरवाही अरपण बि घटि बावन ऐं विछोणे में नाहे रहियो वलवलो
चीच में जिंदगी जो चलो यो थिए गिर गिलो यार जल तो जिया थोर से विरह मर चौपर ऐ कढ़े पल दरे पान पर चौपर तो जिया थोर से विरह मिर चौपर ऐ कढ़े पल अंदर पान पर चौप दिल ही समझे नथी दर्द आदा दिलो दर्द आदा दिलो दर्द आदा दिलो यार जल्दी मिलो यार जल्दी यार जल्दी मिलो यार जल्दी वक्त जे चीजे में जिंदगी जो चलो यो थिए गिर गिलो बेहतरीन कलाम रमेश जोगी साहब ऐं बेहतरीन शाइरी मरहूम आकाश अंसारी साहब जी तव्हां ॿुधाए करे वाह वाह कराए छॾी। हिते वठूं था नंढड़ो ब्रेक। नाज़रीन केॾांहुं न वञिजो, असां सां सुरीलो फनकार गॾु आहे। सुर संगीत में वक़्तु थियो आहे नंढड़े ब्रेक जो, वरी वापसि था अचो। वेलकम बैक नाज़रीन। सुर संगीत जो ख़ूबसूरत प्रोग्राम तव्हां ॾिसी रहिया आहियो आवाज़ टीवी ते ऐं असां सां गॾु रमेश जोगी साहब जन मौजूदु आहिनि। सो हाणे हलंदासीं, फरमाइश कंदासीं असीं तव्हां खां त हाणे असांखे छा ॿुधाए रहिया आहियो ऐं कंहिंजी शाइरी आहे? इहो सम्झ क़ौमी गीत आहे पंहिंजो। अच्छा, सो सिंध धरती जो आहे पंहिंजो नियाज़ पिताफ़ी जी शाइरी त पुराणी आहे, धुन मूं हींअर कंपोज़ कई आहे, नई धुन आहे। सो क़ौमी गीत आहे धरती। ज़रूरु। सिंध समूरी सो हो सिंध समूरी सोन सिंध सजी सुरहान सिंध समूरी सोन सिंध सजी सुरहान मौज भरियो मेहरान सदा वहे सिंध में असांजी पाक धरतीअ ते मिटीअ मां सोन ठहंदो असांजी पाक धरतीअ ते मिटीअ मां सोन ठहंदो असांजी सिंध सुहिणीअ में सिंधू दरिया बि वहंदो असांजी पाक धरतीअ ते मिटीअ मां सोन ठहंदो असांजी सिंध सुहिणीअ में सिंधू दरिया बि वहंदो लिखी खुद पाण मालक
सबाजी सिंध जी किस्मत लिखी खुद पाण मानकवा सबाजी सिंध जी किस्मत लिखी खुद पाण मानकवा सबाजी सिंध जी किस्मत भरे थो सिज सलामी भी असां वटि चंड लहंदो भरे थो सिज सलामी भी असां वटि चंड लहंदो असांजी सिंध सुहिणीअ में सिंधू दरिया चुमन क्यों चेट चांडो क्यों मचन था दिल नशी मेला चुमन क्यों चेट चांडो क्यों मचन था दिल नशी मेला चुमन क्यों चेट चांडो क्यों मचन था दिल नशी मेला हुसन सरे तार जो वेकर कोई ताप सहंदो हुसन सरे कार जो वेकर न कोई ताप सहंदो असांजी सिंध सुहिणीअ में सिंधू दरिया बि वहंदो खुशबू निराली असांजे सब्ज बागन जी मिठा खुशबू निराली असांजे सब्ज बागन जी मिठा खुशबू निराली इन्हीं में हैरान मंडल में पिताफी न्याज़ रहंदो इन्हीं में हैरान मंडल में पिताफी न्याज़ रहंदो असांजी सिंध सुहिणीअ में सिंधू दरिया वहंदो असांजी पाक धरतीअ ते मिटीअ मां सोन ठहंदो असांजी सिंध सुहिणीअ में सिंधू दरिया वहंदो असांजी सिंध सुहिणीअ में सिंधू दरिया वहंदो वाह रमेश साहब वाह बेहतरीन बेहतरीन गीत भला तव्हांजी आवाज़ में जेका मिठास आहे उन जो राज़ छा आहे छा रियाज़ कंदा आहियो वधीक या इहा बि इश्क जी चोट आहे न असां रियाज़ कंदा अच्छा ॿ कलाक डेली फजर में सुबुह रियाज़ कंदा सही शाम जो पोइ वरी अकेडमी में वेहूं था त 2-3 घंटा वरी कयूं था रियाज़ डेली कंटिन्यू रियाज़ ज़रूरी आहे ज़िंदगीअ में ईअं न चऊं त असीं सिखी विया आहियूं त बसि हाणे जी तो समूंड आहे ऐं इन समुंड मां हाणे तव्हां असांखे छा ॿुधाईंदा विखेरे वार वेठ सिजन ले वाट ते विखेरे वार वेठ सिजन ले वाट ते विखेरे वार वेठ सिजन ले वाट ते सही बणजी सा उभरिया मुझे अंदर में राहत मिले थी दर्द में हो राहत मिले थी दर्द में माँ प्यार ता सदके प्यार ता सदके राहत मिले थी दर्द में हो मिले थी दर्द में माँ प्यार ता सदके प्यार ता सदके दिलदार
करता सदके राहत मिले इसी दर्द में। बसा यो आहे मुँह धरती जे चंद्र खे धरती जे चंद्र खे दिल में बसा यो आहे मुँह धरती जे चंद्र खे धरती जे चंद्र जो जल वो हर घड़ी जो जल वो हर घड़ी दीदार ता सदके प्यार ता सदके राहत मिले थी दर्द में। बिठा फलक ते शमे बिठा फलक ते समय कशा जारंग समय कहे कशा समुद्री सोहज समुद्री सोहज सरदार ता सदके प्यार ता सदके दिलदार हम अता कयो दिलदार हम अता कयो दिलदार ता सदके करता सदके राहत मिले सी दर्द में राहत मिले सी दर्द में करता सदके करता सदके करता सदके। बेहतरीन कलाम रमेश जोगी साहब, बेहतरीन कलाम। नाज़रीन इते वठंदासीं असीं नंढड़ो ब्रेक। सुर संगीत प्रोग्राम जारी आहे, केॾा न वञिजो, वरी वापसि था अचो। संगीत जे हिन ख़ूबसूरत प्रोग्राम में ही प्रोग्राम तव्हां ॾिसी रहिया आहियो आवाज़ टीवी ते। रमेश जोगी साहब खां बैक टू बैक सॉन्ग्स ॿुधी रहिया आहियूं ऐं दिलि न पियो करे त हिननि खे चुप करे असीं वेहण ॾियूं। सो हलंदासीं, हाणे हिकिड़ो ॿियो गीत ॿुधंदासीं। सो हाणे तव्हां कंहिंजी शाइरी ॿुधाए रहिया आहियो? शायरी मास्टर चंद्र जी। अखिड़ियूं खणी ख्वाब आयूं अंगण अखिड़ियूं खणी ख्वाब आयूं अंगण तुहिंजो ये अचने मुल्कायो रोक खां हो
हो गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई रस कहते आशिक हाँ ही कहते आशिक हाँ वो कहते आशिक हाँ ही कहते आशिक हाँ गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई रस कहते आशिक हाँ ही कहते आशिक हाँ वो कहते आशिक हाँ ही कहते आशिक हाँ बंगलन में कढ़े दिसाए थो घर में अरे कढ़े दिसाए थो घर में कढ़े अमीर बंगलन में कढ़े दिसाए थो घर में अरे कढ़े दिसाए थो घरन भरन आई छर जंगलन में घरन भरन आई छर जंगलन सुरंदा साज बजाए तू कहते आशिक बस कहते आशिक हाँ ही कहते आशिक हाँ गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई रस कहते आशिक हाँ ही कहते आशिक हाँ वो कहते आशिक हाँ ही कहते आशिक हाँ प्यास करी थो बुल जो कढ़े करी बुलबुल जो अरे कढ़े करी बुलबुल जो कढ़े प्यास करी थो बुल जो कढ़े करी बुलबुल जो अरे कढ़े करी बुलबुल जो कढ़े मिजाजी कढ़े हकीकी कढ़े मिजाजी कढ़े हकीकी शौक मशेर तो गाई तो के जो आशिका तो के जो आशिका ये के जो आशिका गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई रस कहते आशिका ये कहते आशिका कहते आशिका ये कहते आशिका चवाए अरे दोस्त चंद्र चवाए दुनिया में सबको दोस्त चंद्र जो चवाए अरे दोस्त चंद्र जो चवाए जवारो दुनिया में सबको दोस्त चंद्र जो चवाए अरे दोस्त चंद्र जो चवाए तो मत छाए चंद्र तो मत छाए बोले जो आशिका वो कहते आशिका ये कहते आशिका गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई गलिए गलिए थो गाई रस कहते आशिका ये कहते आशिका तो कहते आशिका ये कहते आशिका वाह छा ॻाल्हि कजे मास्टर चंद्र जे शाइरीअ जी ऐं वरी छा ॻाल्हि कजे तव्हांजे ॻाइण जी सो ॿीहर बि असां सॉन्ग ॿुधणु चाहींदासीं असां तव्हांखे हाणे बिल्कुलु साई न बटन ॾींदासीं हाणे असांखे छा ॿुधाए रहिया आहियो कंहिंजो कलाम आहे कंहिंजी शाइरी आहे तमामु पुराणो शाइर जी इहो बाला नालो अखुल सिंह जो बाला हुयो नालो मोहम्मद इब्राहिम हुयो ऐं
तमामु पुराणा गीत अब्दुल्ला कच्छी जो ॻायल आहे। सजण अॻे सोहणो ॿियो त सौ सौ करे सिंगार, सजण अॻे सोहणो ॿियो त सौ सौ करे सिंगार, लब गुलाबी गुलड़ा रंग मोतिन जी कतार, अहिड़ो मोब मिठो मन ठार ॿियो कोन ॾिठो मूं जग में। अॼु मुंहिंजे अंगण मुंहिंजो मन ठार यार आयो, दर्दे जिगर में तार दिलदार यार आयो, अॼु मुंहिंजे अंगण मुंहिंजो। दिल थी चवे सजण ता कुर्बान थी वञा मां, दिल थी चवे सजण ता कुर्बान थी वञा मां, अहिड़ी तरह करे अॼु सिंगार यार आयो, अहिड़ी तरह करे अॼु सिंगार यार आयो, अॼु मुंहिंजे अंगण मुंहिंजो मन ठार यार आयो, दर्दे जिगर में तार दिलदार यार आयो, अॼु मुंहिंजे अंगण मुंहिंजो। कोनू करार पंहिंजा पारे छॾा पिरी अॼु, कोनू करार पंहिंजा पारे छॾा पिरी, हुन पार खे छॾे अॼु हिन पार यार आयो, हुन पार खे छॾे अॼु हिन पार यार आयो, अॼु मुंहिंजे अंगण मुंहिंजो मन ठार यार आयो, दर्दे जिगर में तार दिलदार यार आयो, अॼु मुंहिंजे अंगण मुंहिंजो। बाला नसीब मुंहिंजो अॼु ओच ते रसीनो, नसीब मुंहिंजो अॼु ओच ते रसी, उल्फत जो करण मूंसां इज़हार यार आयो, उल्फत जो करण मूंसां इज़हार यार आयो, अॼु मुंहिंजे अंगण मुंहिंजो मन ठार यार आयो, दर्दे जिगर में दिलदार यार आयो, अॼु मुंहिंजे अंगण मुंहिंजो मन ठार यार आयो, दर्दे जिगर में गानो, बहितरीन गीत ऐं बहितरीन शाइरी ऐं वरी उन जे मथां तव्हांजो बहितरीन अंदाज़।
अच्छा, ये फन जी दुनिया चवंदा आहिनि त सिखण जी दुनिया आहे, जेतिरो सिखो ओतिरो घटि आहे, छा ईअं आहे या वरी अॼुकल्ह जा जेके नौजवान तव्हां ॾिसो पिया मिक्सअप में अची करे इल्मु बसि पोइ- जेके बि आहिनि जी जिन जो अंत न आहे, जेतिरो सिखंदा ओतिरो घटि आहे। फ़न जी दुनिया खे अलावा ॿियो ई तालीम हुजे, को बि इल्मु जेको आहे न, उन ताईं इंसान हिन जनम में त नथो पुॼी सघे। सही उमिरि एतिरी आहे कोन जेको इल्मु पूरो करे सघे। दुनिया जे अंदरि में अहिड़ो को शख़्स ई कोन्हे जेको मतिलबु परफेक्ट हुजे। सही। हा। ऐं अॼुकल्ह जा जेके नौजवान अचनि था सिखी, ऐं अगरि न बि सिखी अचनि था त उन्हनि लाइ मिक्सअप पियो आहे। तव्हां पंहिंजो वॉइस मिक्स करे ऐं अची करे दुनिया जे साम्हूं पेश करे सघो था पंहिंजा कलाम, छा चवंदव? मां उन्हनि लाइ कुझु नथो चई सघां, मां एतिरो चवंदो त कुझु त चओ, एज़ अ सीनियर कुझु त चओ। महिनत कनि था तव्हां बहितर सभिनी जे न चवण सां ॾिसो छा छा थिए पियो। हा। जी असल में वॾा वॾा उस्ताद चवनि था जी ईअं हुजे, हा त हर को थिए, पर हीअ आर्ज़ी तौर ते आहे। कुझु वक़्तु ताईं इहे हूंदा टेम्परेरी, अॻिते न लाइव प्रोग्राम न करे सघंदा, न कोई उन खे एतिरी ॼाण हूंदी, न को राग जे बारे में। राग हर जी पंहिंजी आरोही अवरोही अचणु वञणु उन जो आलाप हूंदो आहे, इहो बग़ैर उस्तादीअ त नामुमकिन आहे। अगरि असीं तव्हां खां फरमाइश कयूं बग़ैर साज़ जे तव्हां पंहिंजो आवाज़ असांखे ॿुधायो ऐं कुझु लाइनियूं ईअं थी वञनि बग़ैर साज़ जे, त पोइ छा ॿुधाईंदा असांखे तव्हां? बिल्कुलु ॿुधाईंदासीं। 4 लाइनूं जी। आणे मुहकल बनते मां पंहिंजा लुड़क लिकाया थो, लिखी गीत गज़ल तोले पंहिंजी दिल विंदराया थो। होयो जेको नसीबन में पियो मूंखे मिठा भोगण, इहा पक बि अथम प्यारा, मुश्किल व तुंहिंजो मोटण, पोइ बि अलाए जे छो मां वाटु निहारियां थो, लिखी गीत गज़ल तोले पंहिंजी दिल विंदराया थो। तमामु मज़ो आयो तव्हांखे ॿुधी करे, ऐं असीं उमेद कयूं था त नाज़रीन जेके असांखे ॾिसी रहिया आहिनि, ॿुधी रहिया आहिनि, उन्हनि खे बि घणो अॼु मज़ो आयो हूंदो, छो त तव्हांजी आवाज़ सुरीली आहे। उमेद कयूं था त तव्हां ॿीहर बि असांजे प्रोग्राम में ईंदा। तव्हांजी महिरबानी, पर वेंदे वेंदे असीं तव्हां खां कलाम ज़रूरु ॿुधंदासीं। हिकु भेरो ॿीहर तव्हांजी महिरबानी, तव्हां आवाज़ टीवी खे पंहिंजो क़ीमती टाइम ॾिनो, तव्हां सभिनी जी बि महिरबानी जिन साथ ॾिनो। नाज़रीन, ॾींदा सबा आबड़ो खे इजाज़त नई दुआ सां त जिते रहो ख़ुशि रहो, पंहिंजो रखंदा खोड़ सारो ख़्याल, ऐं वेंदे वेंदे रमेश साहब जी ख़ूबसूरत आवाज़ में आख़िरी कलाम था ॿुधूं। अची जे है कार मूसारी दे सुपरी, त पेरे धरिया पिंबड़ियूं हंध विछाया वार, साजन सब ॼमार हूंदा गोली थी त गुज़ारिया होला। दोस्त पे ही दरेवा, दोस्त पे ही दरेवा थियो मिलण जो सायो, थियो मिलण जो सायो, दोस्त पे ही दरवायो, दोस्त पे ही दरवायो।
पुजाणो आणे असांखे कीअं पुजाणो आणे असांखे मौला मोहब मिलायो मौला मोहब मिलायो दोस्त पे ही दरबार दोस्त पे ही दरबार छोड़ो जो मेलापो जो बिछोड़ो जो मेलापो वाहिद वाओ बरायो वाहिद वाओ बरायो दोस्त पे ही दरबार दोस्त पे ही दरबार फरमायो पान फजल फरमायो दोस्त पे ही दरबार दोस्त पे ही दरबार जो मिलन जो सायो जो मिलन जो आई जी सारे होया ओ परदेही ओ परदेही